नमस्कार दोस्तों, एन माही प्रोडक्शन में बीते कुछ दिनों से क्रिएटिव लोगों को जोड़ा जा रहा है। सबसे पहले मनीष मानिकपुरी की एंट्री हुई, जो ज्यादा तो नहीं लेकिन थोड़ी हैरत वाली खबर थी, क्योंकि गुइयां के दौरान दोनों के बीच कुछ कहासुनी हो गई थी। ट्रेड के साथ साथ पब्लिक के लिए जो आश्चर्य वाली घटना थी, वहाँ थी प्रणव झा का एन माही में शामिल होना। वैसे तो हर किसी को अपने हिसाब से फैसले लेने का अधिकार है और लेना भी चाहिए। चूंकि टीना टप्पर और डोली लेके आजा में जिस तरह मोहित साहू ने बयानबाजी की थी, इससे लग रहा था कि अब प्रणव और मोहित न मिल पाने वाले दो किनारे हो गए हैं। वैसे दोनों के बीच किसी फिल्म की रिकवरी को लेकर खटास थी, जो उस वक्त और बढ़ गई जब प्रणव झा ने मया दे दे मया ले ले 2 की डायरेक्ट करने से सिर्फ इसलिए इनकार कर दिया था जब उन्हें पता चला कि प्रोड्यूसर टीम में मोहित साहू भी है। इस घटना से तरुण सोनी से भी उनकी दूरियां बढ़ गई थी। फिर टीना टप्पर वर्सेस डोली लेके आजा में मोहित प्रणव के खिलाफ खुलकर आ गए। ऐसे में दोनों के बीच न मिट पाने वाली दूरियां हो गई थी। हालांकि प्रणव झा ने किसी ओपन प्लेटफॉर्म में मोहित साहू के लिए कभी भी कोई गलत बयानबाजी नहीं की थी। अब वक्त का पहिया देखिए कैसे घुमा कि दोनों की साथ वाली तस्वीर आ गई है। अब यह तस्वीर आगे चलकर किसी न किसी बड़े प्रोजेक्ट में रोशनी देगी। यह बात भी अब आईने की तरह साफ है। तो उम्मीद करता हूँ यह छोटी सी वीडियो आप लोगों को अच्छी लगी होगी। अच्छी लगी होगी तो अपने दोस्तों के साथ शेयर करना बिल्कुल मत भूलिएगा। तो कौन कौन को यह जोड़ी बेस्ट लग रही है, कमेंट के माध्यम से जरूर बताइएगा। मिलते हैं ऐसे कुछ नए वीडियो के साथ, तब तक के लिए अपना ख्याल रखिए। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।